खाली मर गए भाई अच्छा अच्छा बोल माछे बोल बोला माने पांच फूल रही अब तो आके नहीं ले ले नामा है रिक्शा नामा हले हले भाई के खाली चाहते पहली मेरे पहली मार जंगल पानी ना जतो ढेर पानी सब तो बाड़े मार हाल हाल थाम किती कर एमनी खाबा खाली हां भाई तो का बाड़ चथे असत कहनु भाई फाइन को ले ले मोटे ऊपर से ऊपर सब जगह हम फरमास पूरा फटाफट धोई ले अरे कुंटा धरबे तन रबर में है ना है जाल खाना छुट्टी देना है भाई मैसेज ले ले धर भाई धर यार मत ले তোরা দেখছি বল ধরতে পারছিস কিনা আমরা বইলে চক্কর ধরে বল ধরে লিখব জালটাই না দিচ্ছি কোটি মাছ উঠেছে কোন তেলে ভাঙ্গে ছুটাও দি কে জাল করে একদম ছেড়ে বসে জিতি উঠা তো পেলি করে কোটি উঠাছিস কে ব্যাট রানা শিখছি যা বাড়িয়া বল বাড়িয়া লাগা কোন চ্যানেলটা কাট ছুটা আচ্ছা থাম থাম কোন দিকে না না আছে বলছি আগে মত না বলি হে अरे ऊपर एक तो बोला से घूरते पहाड़ आला में कान नीचे तो थाना बे कि टांगे के थे छिबे टांगे के बाद नहीं दिबे মাছ যেটা পড়েছে সব দিয়ে আসেনি মাছ আমি এমনি পেলি কত কইছেন তখন যে পেলি পাঁচ তলে কাঁচড়া হবে চুঙ্গা হবে একটা ছোট সামনে হ্যাঁ কত और उसका